वीर एक समान। आदिवासी एक समान। नमस्कार संगवारी हो, जय जोहार। आज हमर गांव में चलत हे विश्व आदि दिवस के तैयारी। ए तरफ रंगोली से सजाए जात हे। आज बहुत भव्य रूप से हमर गांव में विश्व आदिवासी दिवस मनाने वाला है। हमर साथ में है अरुण पंद्रो जी, दो शब्द बोलिए भैया। मोर से नहीं जमे। ले ना, बोल ना गा। आज इसमें सन होत हे इसी के। आज हमारे गांव में जो है मूल आदिवासी दिवस मनाया जा रहा है, जेमे हमर जम्मो सियान मन ह इहाँ आज हमर गांव में पधारही, जेकर स्वागत सत्कार बर हमर ये मंच ल सजाए हवन। आज यहाँ हमर संगवारी गंगेश्वर भाई जो है आज यहाँ पौधा लगाए बर जो है ठीहा बनाए हवे, जहाँ सेमर के पेड़ और साजा के पेड़ लगाबो। जे ये साजा के पेड़ ऐसे हरे जे हमर प्रकृति के, जैसे हम आज बूढ़ा देव जेला मानथन, वो साजा के वृक्ष में मानथन। और जैसे सेमहर पेड़ है, वो सेमहर पेड़ में हमर गुरुदेव जो कुपार लिंगो बाबा जी वहाँ वास करथे, जेकर आज ये 750 गोंडवाना के जो है एक नंबर दिए हुए है। एक 750 जो है, एक केवल 750 नहीं है, 750 में जो है हमर एक गोंडवाना के जम्मो जात, जैसे हमर एक गोंडवाना में रहने वाले सभी मानव जाति के जो एक 750 जो नंबर है, और ये 750 होथे का कि गोत्र, जैसे एक गोत्र होथे 750 है, जैसे 750 होथे गोंड मन के, और जो 50 है वो अन्य समाज के जो है 50 गोत्र है, वो अन्य समाज के होथे। ये सब्बो समाज मिल के जो 750 गोत्रधारी होथे। हाँ। तो अइसने टाइप के ये हमर 750 गोंडवाना लैंड में है, जेला आज अधिकार मांगना है। काबर अधिकार हमला चाहिए, हमला आज गोंडवाना राज्य के अधिकार हमला नहीं मिले हवे। हाँ। तो गोंडवाना राज्य के अधिकार हमला पाना है। और हमर संगवारी मन ह एकरे कार्य बर जुड़े हुए हैं, हमर संगवारी मन ह। और गोंडवाना लैंड के ई मकसद है। और मूल निवासी, ये मूल निवासी कथे कि कई झन वनवासी, वनवासी नहीं है ये मूल निवासी। ये मूल निवासी वो होथे जो जंगल में हमेशा वास करने वाला है। ये हमेशा वास करने वाला है, ये होथे आदिवासी मूल निवासी, है ना। तो संगवारी हो, आज ये देखो हमर संगवारी मन ह यहाँ के प्रसादी बर ये पत्ता तोड़ के लाए हवे, महुआ के पत्ता है। अच्छा, महुआ पत्ता। हाँ, महुआ पत्ता है और साजा पत्ता भी है, एमे परसा पत्ता भी है। जे एमे हमर संगवारी मन ह ऐसे पत्ता के उपयोग करथन हमन ह कि ये हमर देवी देवता में जो चढ़थे, ये पत्ता में हमन ह ओकर ठाना बना के वह प्रसाद देथन। ये पत्ता में हमर देवी देवता मन में चघाथन। ऐसे अनेक अनेक प्रकार के जो बात हवे, जेला मैं अभी नहीं बता सकूँ, काबर मैं ह थोड़ा कार्य में लगे हवं। हाँ, हाँ, बाद में। तो अच्छा, बाद में अच्छा तरीका से जो है एकर बारे में बताए के प्रयास करहूँ। संगवारी हो, जय जोहार, जय सेवा, जय फड़ापेड़, जय बूढ़ा देव। जय बूढ़ा देव। तो संगवारी हो, आप मन देखत रहे हो, बहुत बढ़िया तरीके से हमर अरुण भैया बता दिस हे अपन वाणी। अउ ए तरफ पूरा हमर संगवारी मन भिड़े हुए कार्य में। ए तरफ देखो हमर गोंडवाना चौक है, एकरा ठिया है, अउ एकरा सब हमर संगवारी मन ह काम में लगे हुए हैं। ये है खेमराज नेताम जी। जय जोहार संगवारी हो। काली कबड्डी खेलत खेलत एकर मुड़िया फूटे। अब ए तरफ हमर साउंड डेकोरेशन चलत है, सब नाना प्रकार के तैयारी चलत है। देखो वहाँ दे करा तोरन पताका लगाए जात है, ओदे संगवारी मन ह, ओकरो मन से मिलात हूँ अभी। एकर चलत हे पूरा हमर द्वार के सजाई बहुत बढ़िया तरीका से। एकर रेखचंद मामा, का बूता चलत हे, जय बूढ़ा देव, जय सोहा। नहीं है। एकर अभी द्वार पताका ला सजात हे करा, अभी बहुत अच्छी तरह से वो सजी है, अभी सजने वाला है। और सबके सब भिड़े हुए हमर संगवारी मन ह सजाए में। त संगवारी हो, ये देखो हमर गांव के रैली शुरू हो गए है विश्व आदिवासी दिवस के। बहुत शानदार और जबरदस्त रैली, जेमे पूरा गांव उमड़े है। और देखो ये शानदार रैली, गाना बजाना और नारेबाजी के साथ। आदिवासी एक समान। जोहार का नारा है। भारत देश हमारा है। जय जोहार का नारा है। भारत देश हमारा है। जंगल जमीन किसकी है? हमारी है, हमारी है। जंगल जमीन किसकी है? हमारी है, हमारी है। ये देखो संगवारी हो, हमर गांव के आदिवासी महिला मन हा और आदिवासी समाज के सब संगवारी मन हा बहुत ही हर्ष और उल्लास के साथ आज के ये कार्यक्रम ला धूमधाम से मनावत हे। नारा बोलो ना। तो आप देख सकत हो संगवारी हो, आज के कार्यक्रम के उत्साह उमंग ला। बहुत ही शानदार आज के हमर कार्यक्रम होत हे। एकर बाद में अभी बहुत शानदार मंच तरफ में होही, बहुत बढ़िया वृक्षारोपण चलही और अतिथि मन के उद्बोधन चलही। फिर ओकर बाद में पूरा गांव भर ला भोजन प्रसादी भी चलही अभी। चंदन है इस गांव की माटी, चंदन है इस गांव की माटी, तपोभूमि यह ग्राम। इस पावन मंच में पधारे जम्मो माता मन, देवी स्वरूपा वीर, बच्चा मन राम राम, बच्चा मन ह राम राम। आज बड़ी खुशी की बात है, समस्त आदिवासी समाज 9 अगस्त मनाए बर जात हन और ये 9 अगस्त के कार्यक्रम में एवं आदिवासी भवन लोकार्पण कार्यक्रम में उपस्थित हमर क्षेत्र के कर्मठ जुझारू विधायक हमर बहिनी श्रीमती छन्नी चंदू साहू जी मुख्य अतिथि और इस कार्यक्रम के अध्यक्षता करत श्री चंद्रभान कोराम जी, अध्यक्ष गोंड़ समाज।